ददा रे गर्मी, इतना गर्मी में तो मोर मेकअप छिछवाथे पानी कस। हाँ बहनी, सही कह रही हो, इतना गर्मी में मैं भी करिया गई हूँ। ले चोकोबार, ले चोकोबार, ले चोकोबार। तुमन इतना गर्मी में काहे करियावत हवा? आवा एक पीस मोर चोकोबार खा के देखा, एक पीस लिहा, बार बार आइहा। चलो ना, मुझे बहुत गर्मी लग रही है, चोकोबार खाते हैं। चलन तो जल्दी, बहुत गर्मी लगाथे, चला खाबो तो चोकोबार। ले चोकोबार, ले चोकोबार। लेवा भैया दीदी मन, चोकोबार, चोकोबार, 10 के दू, 10 के दू। अबे भकला, चल न मोर बर चोकोबार लेन बे चोकोबार। तोर ददा धरा बे मोला पैसा त तोर बर चोकोबार लाहा। बाबू काम मांगिस त 10 रुपया दिस बे। चल न ओखरे लेबे चोकोबार। मोला दिस बे बाबू, तोला थोड़ा दिस बे। मैं नहीं लेबे चोकोबार। बाबू अतके से बे, दोनों झन मिल के खा लिया कहिके। चल लेबे, मैं नहीं जानो मोर बर चोकोबार। चल बे नान का लइका बे चोकोबार खाही। मैं ओखर बीड़ी पीहा, तोला पैसा नहीं दो। का ते बीड़ी पीथस? बाबू ला दे बता, हाँ। बाबू मत बताबे बे, चल लेथा तोर बर चोकोबार। हे, मैं चोकोबार खा रे। चल बे तोर बर चोकोबार लेथा। ले चोकोबार, ले चोकोबार। ए गा चोकोबार वाला भैया रुक तो गा। हाँ गा रुकत हव, दे रुकत हव। कतना कतना वाला चोकोबार रखे गा भैया? 10 वाला, 20 वाला, 30 वाला हे। ते कतना वाला चोकोबार खाबे तेला बता। पाँच वाला आइसक्रीम नहीं हे का भैया, हमन 10 रुपया बर धरेन। हवय ना बाबू, हवय, पाँच वाला आइसक्रीम हवय। त पाँच वाला आइसक्रीम हमन दोनों झन ला दे दे। हाँ बाबू, देवत हव। आ ले बाबू, दे भैया दे। आ ले पैसा ला। दे एक ठे आइसक्रीम ला मोला। त बीड़ी पीहूँ कहत रहस बे, जा पीबे बीड़ी। साले नहीं तो ते आइसक्रीम लेवा दे हस, त कतिल पीहा बीड़ी। दे त एक ठे आइसक्रीम ला। आ ले तबे। मस्त लगत हे खाए, मजा आ गे, इतना गर्मी में मस्त ठंडा ठंडा खात हव। आहा, ले बाबू जावत हव मैं अब। अभी ले ठीक हे जा। ले चोकोबार, ले चोकोबार, ले चोकोबार। हाँ ददा रे गर्मी, इतना गर्मी में तो मोर मेकअप छिछवाथे पानी कस। हाँ बहनी, सही कह रही हो, इतना गर्मी में मैं भी करिया गई हूँ। ले चोकोबार, ले चोकोबार, ले चोकोबार। तुमन इतना गर्मी में काहे करियावत हवा? आवा एक पीस मोर चोकोबार खा के देखा, एक पीस लिहा, बार बार आइहा। चलो ना, मुझे बहुत गर्मी लग रही है, चोकोबार खाते हैं। चलन तो जल्दी, बहुत गर्मी लगाथे, चला खाबो तो चोकोबार। ए चोकोबार वाला भैया, एती आ तो। आओ, आत हव, आत हव। दादा, का बम दिखत तीनों, तीनों, एक झन ला पटाहत हे। अउ तीनों झन ला अपन खवाहत चोकोबार। ए चोकोबार वाला भैया, आइसक्रीम में क्या क्या रखे हो? वो मोला भैया भैया मत कहनो, फिर नहीं दहा चोकोबार। तो क्या बोलूं? मोर नाम है कालू, प्यार से सब मोला करिया कहिथे। तो करिया, आप क्या क्या आइसक्रीम रखे हो? एक ठी करिया है, एक ठी सादा है, एक ठी कटोरी है, एक ठी बंधन है। का का लेबे तेला बता। ये आइसक्रीम वाला क्या क्या बोल रहे हैं, मेरे कुछ समझ में नहीं आ रही। अरे वो ये कहना चाहते, चोकोबार है, आइसक्रीम है, कुल्फी है, का खाबे तेला बता कहते। करिया, तुम मेरे को एक चोकोबार दो। तुम लोग क्या खाओगे रे बताओ? मैं आइसक्रीम खाहा। तुम क्या खाओगे रे टूरी? मैं कटोरी वाला खाहा। तो करिया, तुम मेरे लिए एक चोकोबार दो, एक आइसक्रीम और कटोरी वाला। आ ले टूरी तो चोकोबार। अरे तुम मेरे को टूरी वूरी मत बोलो। तो का बोला तोला वो? मेरा नाम है पायल, सबको कर देती हूँ घायल। सही में? आ ले तो पायल तो चोकोबार, कटोरी वाला और आइसक्रीम ला। दे ना तो करिया। आ ले तो तोर चोकोबार ला। आ ले ना तो टूरी तुम लोग का कटोरी वाला और आइसक्रीम। ले तो मैं जाता पायल। ले तो करिया तुम जाओ। बाय बाय। का बोले? ये जा बोलथे गा। हाँ ले तो जाता। ले चोकोबार, ले चोकोबार, ले चोकोबार।